मचिया बैठली कोसिला रानी मेघ से अरज करे हो। हे मेघ जनी बरिस के दली के बनवा त राम लक्ष्मण भीजेले हो। केहि जे भीजेला बेलतर के ही बभुरतर हो। हे ललना केहि जे भीजे लरया शोकतर तीनों जियरा व्याकुल हो। राम जी भीजिल बेलतर लक्ष्मण बभुरतर हो। हे ललना सीता सुंदरी भीजेली रे शोकतर तीनों जियरा व्याकुल हो। के कर भीजेला पगड़िया के करारू मलिया भीजे हो। हे ललना के कर भीजे सिर के सेंदूर तीनों जियरा व्याकुल हो। राम के भीजे लरे पगियावा त लक्ष्मण के रूमलिया भीजे हो। हे ललना सीता के भीजे सिर से दुरावात तीनों जियरा व्याकुल हो। मचिया बैठली रानी कोसिला त मेघ से अरज करे हो। हे मेघ जनी बरिस के दली के बनवा त राम लक्ष्मण भीजेले हो।